म्यूजिक बाय गुड्डू गुलशन। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। परम भादेवी के शरण जय जाला चकर धाम जी। परम भादेवी के शरण जय जाला चकर धाम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। परम भादेवी के शरण जय जाला चकर धाम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। म्यूजिक बाय गुड्डू गुलशन। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। तीनहु लोक औरी 14 भुवन के आवेला देवता लोगवा देवी दर्शन में। देवी दर्शन में तीनहु लोक औरी 14 भुवन के आवेला देवता लोगवा देवी दर्शन में। हाजिरी लगावे लोगवा आके 8 धाम जी। हाजिरी लगावे लोगवा आके 8 धाम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। बन जाला काम जी। बन जाला काम जी। म्यूजिक बाय गुड्डू गुलशन। बन जाला काम जी। बन जाला काम जी। सुनी है मतारी रउआ दाया दरसाई। आशिक मोहन मनोज के कष्ट के मिटाई। कष्ट के मिटाई। हाँ सुनिए मतारी रउआ दाया दरसाई। आशिक मोहन मनोज के कष्ट के मिटाई। गावेल भजन माई के भिखारी 8 जाम जी। गावेल भजन माई के भिखारी 8 जाम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी। मिट जाला कष्ट सारा बन जाला काम जी।